तो जय जोहार संगवारी हो, तो आगे मैं ह एक नवा वीडियो लेके, जेन मैं खेलत हूँ वापिस से सोलो रैंक मैच। काबर के गाइस, एती हमर लग चुके हवय बरमूडा मैप, त हमन उतरत हवन हैंगर के साइड वाले आर्सेनल हाउस म। त देखथन भाई, आर्सेनल हाउस में तो मैं नहीं उतरे हूँ, काबर के मोर में कुछ है ही नहीं, स्कालर भी नहीं रखे मैं ह, न मोर में भाई पॉकेट मार्केट हवय। त मैं उतरे हूँ घर में, मोर साथ एक झन बंदा हवय, एक से दू बंदा अउ हे आए भाई, पता नहीं अब का बंदा है, लेकिन एक बंदा असन लगिस मोला। त मैं मेडी मारत हूँ मैं पहले से भाई, डैमेज भाई, भाई पीछे बंदा कहाँ लगा भाई? तो ऊपर गइस शायद, वही बंदा भाई, दूसर बंदा है भाई, दूसर बंदा है। आज ऊपर में लैंडमाइन लगाइस, बंदा बैठे रहिस हे। त मैं उतरत हँव भाई अब आर्सेनल के डहर, और मोर हाथ में बेजोन है। त भाई कोई बंदा आर्सेनल लूट रहे हवय, त बंदा आर्सेनल में हवय, त मैं तो आर्सेनल डहर नहीं जावँव। त मैं जाहूँ भाई एती बर, का बोलथे एला, काठलिस्टिवा के साइड में, अउ उहाँ उतरहूँ मैं ह एयरशिप में। काबर गाइस अभी तो बंदा बिच्चे लूटिस हे, जस्ट उतरने वाला रहे, त बंदा जाके आर्सेनल ला खोल दिस हे, त मैं ह नहीं जा पाऊँ, काबर के बंदा भी लूटत होही ना, अउ मैं कहूँ ओतके चल देते ना, त बंदा मोला मार दिस, काबर के बंदा ला पता चल दिस मोर लोकेशन ह। तेखर सेती मैं ह नहीं गे हँव। त मोला तो मिल चुके भाई फेर शॉर्ट रेंज के शॉटगन। त देखथन कुछ लॉन्ग रेंज के अउ मिल जाही त जाबो बंदा ला देखबो भाई, कहूँ आर्सेनल में होही त फेर जाके मारबो। त सामने तो कुछ गन पड़े हवय भाई, त देखते हैं, हाँ, M40 पड़े हवय सामने में। त जात हँव अब सीधा लूट करे ला, देखथन कोई बंदा होही त। तेमे कोई बंदा में मरे हे भाई, तेखर लूट बॉक्स में बैठ पड़े हवय। त आर्सेनल में तो देखथन अब कोई में थोड़ा लूट कर लेथन भाई मैं। भाई कोई बंदा गाड़ी में भगत हे, कोई ये आत धुन पता नहीं कति जात हे भाई, सामने तरफ भगत बंदा गाड़ी में। त भाई आर्सेनल में जाथन अब, बंदा तो इथे नहीं अइसे लगत हे। देखथंव कोई बंदा होही ना, त फिर जाके बंदा ल मारिहँव मैं। मोर में हुकांग भी रखे हँव मैं ह करेक्टर में आज। अब बंदा तो नहीं है भाई कोई अंदर में, त देखथंव ओती बर कोई बंदा में मारिस तेन डहर ना, कोई बंदा होही भाई, मारिस तेन डहर जाहूँ फिर मैं मारे ले। मैं M10 उठा ले हँव भाईजान के बलदा। ए मेर M40 पड़े हवय, लेकिन तीन चीज कुछु नहीं है भाई, सब बंदा मन चोरा धर धर ले हे। त ऊपर में सामने ग्लू-वॉल लगे हे भाई, मोर में 4x भी नहीं यार, 4x रखते त फिर अउ अच्छा होथे, थोड़ा बंदा ला परे मारे मजा आथे। 4x रहिथे ना, डैमेज ज़्यादा पड़थे बंदा ला। तो कोई बंदा भाई स्नाइपर चलाइस हवय, पता नहीं कति चलाइस हे, लेकिन स्नाइपर चलात मोला तो लगत हे ओ घर में हवय, सामने वाले घर में जेमा ग्लू-वॉल लगे हे तेने बर में हवय, अइसे लगत हे। त भाई देखथन मैं ला थोड़ा सरवाइव करके कति बंदा हवय, थोड़ा देखथन कुछ बंदा हो जाही ना, लेकिन बंदा फिर स्नाइपर चलाइस भाई, कति चलात हे, लेकिन बंदा समझ नहीं आथे, लेकिन बंदा तो मोला लगत हे सामने वाले घर में चलावत अइसे लगत हे। त नहीं त आज भाई बंदा चलथन भाई सामने ब्लैक हाउस डहर, करिया घर डहर, नहीं सामने तरफ। अब मैं जाहूँ सीधा कूद के भाई, पर वही बंदा ऐसा है, वही बंदा आ गया M10 भाई, M10 मारे ट्राई करे हे बंदा, लेकिन परिस नहीं भाई। बंदा आलोक रखे, डैमेज पड़े बंदा ला। अरे भाई बंदा ग्लू-वॉल लगा लिस यार, भाई देखा बंदा ल फेंक के ए मेर ग्लू वेटर, लेकिन बंदा में डैमेज नहीं पड़ी, 60 के पड़थे डैमेज, तो लेकिन बंदा सामने खड़े हवय भाई। त बंदा ला तो मारे ट्राई करें, लेकिन बंदा परिस नहीं, लेकिन बंदा ऊपर में हवय भाई, लेकिन वो बंदा मोर राह देखत हवय, निकलही त मारहूँ के लगे हवय। लेकिन त भाई फेर ग्लू-वॉल लगाइस बंदा ह, बंदा चलाक हे थोड़ा। अब मैं जाहूँ, जेन बंदा वही लाइस ना, तेने डहर जाहूँ मैं मारे ल भाई बंदा ला ऊपर में चघ के। त मैं देखथंव बंदा भाई सामने में खड़े, खिड़की में खड़े रहिस हे। त भाई पाछू तरफ जाथंव मैं भाई, कोई बंदा अगर वो बंदा कहूँ उधर रही फिर मारही भाई। नहीं, अब नहीं दिखत भाई, बंदा नहीं दिखत मोला। पाछू जाहूँ मैं सीधा घर के अंदर में, अउ घर के ऊपर में जाके मारिहूँ भाई। अब देखथंव कोई वो बंदा ना मोला मारिस ना, शुरू में ही बंदा ताक मारिस वो बंदा ना भाई। वो दूसरा बंदा मारिस हे, वो बंदा में थोड़ा मैक्सिम रखे रहिस बंदा हे, बंदा आलोक रखे हे। तब भाई बंदा सामने में हवय, अउ कोई बंदा अउ गिस भाई सामने तरफ जात रहिस हे, वो बैग लूटे ला, बंदा स्नाइपर चलावत हवय। भाई बंदा जैसे दिखी, भाई बंदा दिखिस, बंदा पूरा फिनिश कर दे मेरे भाई। तबाही पड़थे यार, M40 में भारी डैमेज पड़थे, 50 के आसपास पड़ही भाई डैमेज। तेकर सेती मैं M40 रखथंव। तहूँ मैं रखे कर भाई M40, काबर के इतना ज़्यादा डैमेज पड़थे, इतना ज़्यादा डैमेज पड़थे बंदा ला, बंदा ना पाँच गोली में फिनिश हो जाथे, कई बार छः गोली लग जाथे। तो भाई मैं बंदा लूटे ला आगे हूँ मैं, हाँ, लेकिन बंदा भाई इतना अच्छा अच्छा लूट हवय, लेकिन स्नाइपर मैं नहीं रखंव, काबर के गाइस अभी M40 अच्छा चलत हवय ना, तेकर बाद M40 रखे मैं। अब बंदा अउ देखथंव भाई, कुछ कोनो अउ बंदा तो सामने तक गई, तो बंदा नहीं दिखत हे, अउ सामने तरफ गई तो बंदा दिखबे नहीं करत भाई। भाई बे नीचे में कोई बंदा हे भाई, अच्छे फुटस्टेप आइस हे यार भाई, बंदा के आवाज़ आइस हे पैर के ओखर, बंदा जैसे ही बंदा पूरा फिनिश करिहूँ मैं, हेड मार के मारिहूँ ऊपर वहीं था। देखथंव भाई, बंदा ग्रेनेड फेंकत हे, अउ फ्लैश फेंके भाई बंदा। भाई बंदा ऊपर चघ गे यार मोरे ये मा। अब भाई मैं बंदा में जाहूँ का ऊपर जाहूँ, फिर बंदा हेड मार दिही भाई। भाई ग्लू में रहिस यार ऊपर में। और बंदा फेंक रहिस हे फ्लैश बैक ला, अपन में गुल्ला लगा दे हँव, बंदा जैसे फोड़ही, नहीं फोड़ा बंदा, लेकिन लगथे भाई बंदा तो नहीं फोड़ा यार। भाई बंदा फोड़त हे गुल्ला ला, बंदा गुल्ला ला जैसे फोड़ही तब बंदा जाहूँ भाई, सीधा बंदा ऊपर रश करूँ मैं जाता हूँ। बंदा सीधा रश कर फिनिश कर दिया हूँ भाई। बंदा फोड़िस भाई, बंदा पूरा फिनिश कर दे मैं M14 मा। और बंदा ही बंदा उतना नहीं मिलन में लगाइस ऊपर मा, मोर मारे के बाद ये बंदा नहीं आइस, मोर दूसरा बंदा मारिस हे, लेकिन ये बंदा मोर, जे बंदा मारिस तेन बंदा ले मारिस हवे शायद, पता नहीं मारिस नहीं मारिस तेन ला, लेकिन मैं रिवाइव हो गया हूँ ना। तो धीरे कोई बंदा नहीं दिखे भाई, चलथन रिवाइव बंदा डहर। तब मैं थितिया आ गया भाई, अभी M40 में छूट गइस हे, तो M40 रखे हैं फिर। तो भाई मैं तो मेडिकिट उठा लेथँव यार। वे कोई बंदा आथे, मेडिकिट नहीं उठाए भाई, बाद में उठाऊँ मैं मेडिकिट। अरे भाई बंदा गाड़ी में क्या, मोर फोन थोड़ा लेग करत हे। अरे भाई वो काम बन गया मैं मेरे। भाई बंदा पहले फिनिश करता भाई, वहाँ से मैं गाड़ी फोड़ दे भाई बंदा के ला। बंदा फिर उतर गए, बंदा डैमेज हवय। भाई बंदा पूरा डैमेज होके पूरा फिनिश कर दे भाई। बंदा मैं कूद के मारे, लेकिन मोर फोन ह लेग कर दिस हवय, लेकिन बंदा पूरा फिनिश हो चुके हवय। एकरे साथ मोर तीन किल हो गए भाई मेरन, और 18 बंदा ही लाइव हवय। तो भाई ये में थोड़ा कथी के बंदा लूट है यार, अरे पाछू के तरफ है। ये बंदा के लूटे तो भाई खूब अच्छा से लूटे बंदा मेरन। अब चलथन गाड़ी में बैठ के जोन कैप्चर करो भाई, जोन ला सर्वाइव, जोन जाबो हमन सेफ जोन में। इथे तो अब ज़्यादा रहना नहीं भाई जोन में, काबर के हमन ये मैक्सिम का बोलथे, एक ही करेक्टर में का बोलथे, एक करेक्टर भी नहीं रखे हम। चलथन सीधा जोन में, जोन के अंदर में। तभी तो आ चुके हैं वाइस में है एती बार पुल के साइड में, तही में उतरिहा मैं। अब गाड़ी भाई हवा में उड़ा गया सीधा, हवा में सीधा कूदवा दे। सामने बंदा के फाइट चलत हे, एक बंदा डैमेज दे हूँ, पूरा फिनिश करे हैं एक बंदा भाई। सोनिया बन गई, तेन बंदा नहीं मार पाए हूँ, चुरा नहीं पाए हूँ किल ला। भाई फोन अटक गए। अबे भाई आइस आइस भाई, बंदा सामने में गाड़ी में भगत हवय जीप में। भाई बंदा पूरा फिनिश हो चुके हैं भाई, गाड़ी वाले हैं, बंदा पूरा फिनिश कर दे। हमर पाँच किल हो चुके हैं मेरन। और सामने तरफ चलथन कंटेनर के साइड में, कार अउ कोनो बंदा ही पाछू ले आही ना, तो बंदा पूरा फिनिश कर जोन ले आही था। और जोन तो हमार तरफ है भाई अभी। तही मैं तो इधर देखता कोई बंदा अभी तो नहीं दिखत हे, लेकिन आर्सेनल नहीं दिखत भाई कोनो बंदा। तो भाई एती भाई कोई नहीं दिखत यार बंदा मन। अब कोई बंदा नहीं दिखत यार भाई, सामने तरफ कोई बंदा होही त। अब बंदा आत भाई, सामने तरफ एक बंदा, बंदा बहुत डैमेज है भाई, बंदा बहुत डैमेज, बंदा ग्लू लगा ले है। सीधा देखता भाई बंदा कहूँ जैसे निकल जाए, बंदा फिनिश कर दिया। अरे बंदा भगत है, अबे पाछू मारत बंदा भाई, बंदा पाछू मार, कहाँ मारत हे भाई? बंदा बीचे कूदिस साले, पूरा फिनिश कर दिया भाई। पाछू फिर मारत हे यार वो बंदा, मोला मारत हे बंदा, वो बंदा मारत हे, बंदा मारत हे, बंदा मारत हे, वो बंदा मारत हे भाई। कहाँ कहाँ मारत हे यार भाई? मैं फंस गए वैसे लगा भाई, मैं जोन में जाना चाहिए मोला। कंटेनर के पाछू में जाहूँ यार मैं भाई, बंदा चारों तरफ मारत हे फिर घेर घेर के। भाई ये बंदा कहाँ के गुल्लर फोड़त भाई, बंदा ये फोड़त भाई आर्सेनल के, ये आर्सेनल हाउस ला। फंस गए बंदा आर्सेनल हाउस में, बंदा फोड़ रहे भाई आर्सेनल हाउस ला, देखता हूँ। अबे भाई बंदा निकलिस, बंदा डैमेज है भाई, भाई ये वही बंदा है भाई, भाई डैमेज है बंदा, ये बंदा मारे इतने बंदा आए शायद। बंदा पर गुल्लर फोड़थन ओकर, बंदा भी जोन में भाई, मतलब जोन में जाना है। तो भाई ये बंदा तो अभी पता नहीं कथी है भाई, एक बंदा अभी सामने जावत है, बंदा काफी ज़्यादा डैमेज हवय, बंदा ग्लूवाल लगा ले, लेकिन यार बंदा भाई वो ग्लूवाल भाई गाड़ी धर के भगत, बंदा गाड़ी धर के भगत है, बंदा गाड़ी फोड़ दे है मेरन में है। अबे यार भाई यार बंदा पूरा मार दे देते हो भाई, वो बंदा मारे बिना जाओ नहीं मैं है। बंदा निकल देखो गाड़ी फोड़ देता भाई, पुलिस रू गाड़ी फोड़ देता जीप ला, काबर भाई जीप ला भाई धर के भाग जी बंदा थे मिक्सर रखे हुई ना, फिर बंदा फिर बाद में मारे परेशानी हो जाही। लेकिन मैं पाछू भी जोन आथे यार, अब देखता हूँ नीचे जाऊँगा मैं सीधा नीचे तरफ जहाँ भाई बंदा भी नहीं दिखत हे। अरे भाई हथियार वाले बंदा भाई, नीचे वाले बंदा आ गइस कि नहीं दिखिस पता नहीं। अबे आइस भाई बंदा आइस, बंदा आइस। अब भाई बंदा निकल जा, तो पूरा फिनिश करिहा मैं आज। अबे भाई नीचे आया, बंदा पूरा फिनिश हो चुके भाई। बंदा मारे थे बंदा तो, लेकिन वो बंदा नहीं मार पाया भाई, सीधा नीचे कूद दे है मेरा। बंदा फुटस्टेप आइस ना, त सीधा नीचे कूद दे भाई। ऊपर बाबू बंदा है एक झन भाई, एक बंदा डैमेज है भाई, बंदा तो सोनिया बन गए। अरे भाई ये पूरा आधा एचपी कर दिस मोर भाई। पहले मेडी मारे थमार, जोन भी हाथ पाछू ले तरफ ले भाई। चार के बंदा बचे भाई, अभी भी मोर सात किल हो चुके हैं मेरा। अब सर्वाइव करत करत जाए पड़ी भाई पेड़ के उधर में, लेकिन भाई पेड़ बहुत दूरिहा में। बंदा बहुत डैमेज है भाई। भाई, मोको पहले कवर में जाना है यार, कवर में, परमानेंट कवर में भाई, बाद में फिर लड़ाई कर देंगे बंदा सन। फिर कवर में तो आ चुके हम यहाँ, फिर परमानेंट तो आओ तीर में चल देते भाई, तीर में काबर के बंदा है तो भाई फाइट चलत है, बंदा ग्लू लगाईच करत है। बे पाछे मार दिस, अबे भाई ग्लू नहीं लगा पाए मैं। अब बंदी कहाँ मार दिस यार, लड़की ऊपर में चगे, नुबड़ी निकला, कहाँ कहाँ मार दिस भाई। अच्छा मैच चलत हे यार, तेन कहाँ कहाँ भाई बंदी मार दिस, नुबड़ी निकला। तो कोई बात नहीं संगवारी हो, काबर कि अभी मोर, अब मैं टॉप 5 में पहुँच चुके रहे हूँ। अब भाई 7 किल भी हो गइस मोर, कोई टेंशन नहीं होथे ज़्यादा, काबर कि गाइस प्लस होने होना है। तब देखथन कौन पूजा करथे मैच में। ऐसे तीन बंदा अउ बचे हवय, एक बंदा पूरा फिनिश हो चुके हे भाई, वो गाड़ी वाला बंदा पूरा फिनिश कर दिस ओला। अउ बंदा सामने तरफ आवत हे, बंदा गाड़ी फूट गे शायद भाई, वो बंदे गाड़ी फोड़ दे हे बंदा के ला। अउ बंदा सामने तरफ आवत भाई, ग्लू वाल लगाए हे बंदा ह। भाई लड़की सेंटिनल लगा दे यार। भाई नीचे आ चुके हे बंदी ह। भाई बंदा भी रश करत हे यार। अरे बंदा काफी ज़्यादा डैमेज हेड हेड परे बंदा ला। अब बंदी देखा रश करत हे, नहीं भाई नेट फेंकत बंदा ह, लड़की नेट फेंकत हे। अब भाई बंदा पूरा नेट मारी लगत हे, काबर भाई बंदा डैमेज भी हवय ना, हेड परे हे। भाई बंदा नॉक भी हो चुके हे भाई। लड़की अच्छा खेलिस यार, बंदा पूरा फिनिश हो चुके हे, बूयाह भी हो गए भाई। 31 के प्लस हो चुके हे मोर में मैच में, और हीरोइक 3 में स्टार में हूँ मैं अभी। मोर तो मैच में हो गए हे 31 के प्लस 7 किल के साथ में। अच्छा रहिस यार मैच, लेकिन बंदी और लड़की कहाँ कहाँ मार दी भाई पाछू तरफ ले आके। लेकिन ऊपर में चघ रहिस लड़की, में दिखिस भी नहीं है भाई, मारथे तब नहीं दिखिस बंदी है। वो कवर में थोड़ा मारतिस ना मोला। तो गाइस आप मतलब कि वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहा। वीडियो में नवा हो तो वीडियो ला लाइक करके चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दहा। और कमेंट करके बताहा कि आप मतलब वीडियो कैसे लगिस। तो भाई अपन संगी मन संग वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहा। अब वो अपन नाम नहीं देख के अपन चेंज करहूँ कि लगे भाई, मैं देख मोहन FF तेन ले नाव कुछ नाव रखूँ देख के। तो यही भाई आज की वीडियो, तो मिलथन कोनो नवा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय संगवारी हो।